गुरु नानक जी दरबार कटी कष्ट जा करता। गुरु नानक जी दरबार कटी कष्ट जा करता। कार्य लाइ ॿुधाए छॾियां, इहो भॼन बाबा आनंदराम साहिब जन न लिखियो अथव, इहो भॼन बाबा भगतराम साहिब जन लिखियो अथव ऐं नालो बाबा आनंदराम साहिब जन जो विधो आहे। बचपन में नंढी उमिरि में उन्हनि लिखियो हो, मूंखे पतो पियो त गुरु नानक जी दरबार या दरबार साहिब में ॾाढे प्रेम सां ॻाईंदा हुआ। ऐं जॾहिं दूसरी पढ़ंदा हुआ बाबा भगतराम साहिब जन, दूसरी यानी 7 साल जी उमिरि सेकंड में, हा न, ईअं थियो न। पहिरियों त KG1 KG2 में हिंदी मीडियम में इहो सभु न हूंदो, त हुन में जीअं पढ़िया त दूसरी यानी 5 साल में प्रवेश मिलंदो त मैक्सिमम 7 साल, 7 साल जी उमिरि में हारमोनियम हलाए करे आसा दीवार ॻाईंदा। 7 साल गुरबाणी ॻाईंदा, चो हरि राम, अशुद्ध ॻाईंदा हुआ, अशुद्ध न। एॾी उन्हनि में सरस्वती माता जी कृपा हूंदी हुई। जेके ॿुधंदा हुआ, रामायण वग़ैरह कंदा हुआ त ॾाढो बलहार वेंदा हुआ। नादेड़ गुरुद्वारे में विया हिकु बार त उते सरदार जी चवनि पिया, न भाई हिते तव्हांखे कीअं ॻाइणु मिलंदो, हिकु त तव्हां सरदार बि न आहियो, हिते त कोई खालसा ॻाईंदा आहिनि। त जेकी संगत वई हुई उन्हनि निवेदन कयो, भाई तव्हां हिकु बार हिकिड़ी गुरबाणी ॿुधो। ठीकु आहे, ॿुधायो। त जेॾीमहिल 2 लाइनियूं अञा गुरबाणी साईं जन उते ॻाती त हथ जोड़ी करे उन खां ॿी बि गुरबाणी ॻा रहियूं, चयूं उन तां अञा ॻायो। त इहो सभु उपलब्धि जेकी आहे इहा प्रेम सां थींदी आहे, भाव सां। गुरु नानक जी दरबार कटे कष्ट जा करता। जिंदगीअ में जे दुखिया सुखी थींदे तूं हित हरवार। गुरु नानक जी दरबार कटे कष्ट तुंहिंजा करता। इन्हें धुन खे या धुन जेकी ठाही आहे लक्ष्मीकांत प्यारेलाल, हा न, उन्हनि ठाही आहे न। त 100 सालनि शताब्दीअ में जेके सभिनि खां सुठी सुठी धुन संगीत ठहिया आहिनि, उन में हिनखे वॾो इनाम मिलियो अथव, हिन धुन खे, जंहिं धुन ते तव्हां इहो भॼन ॿुधी रहिया हो, चो हरे राम, एक प्यार का नगमा है, हा न। त इहा धुन बि केॾी प्यारी आहे, जंहिं ते भॼन ठहियो, प्रभुअ जा गुणगान थिया, ऐं ॾाढी प्यारी धुन। 100 सालनि में जेके कुझु उम्दा धुन संगीत आहिनि, उन में हिनखे पुरस्कार मिलियो आहे। जड़ी बुधंदे तू आसा दीवार तो तेरा जी थिए करतार। जड़ी बुधंदे तू आसा दीवार तो तेरा जी रहतार। जाइन छाधरे दे फल पाई दे तपार। हिते भरियल थई भंडार भरे झोलियूं तूं वठ लखवा। जिंदगीअ में जे दुखिया सुखी थींदे तूं हित हरवार। गुरु नानक जी दरबार कटे कष्ट तुंहिंजा करता। ही बख्शंद बख्शींदे तोसां लेखो कीन कंदे।
प्रभु दीन दयालु अथी अंत वेल छड़ाईंदे गुरु दीन दयालु अथी अंत वेल छड़ाईंदे जपवा गुरु हरवा जप आनंद जोत भंडार जिंदगी में जे दुखिया सुखी थींदे तो हित हरवा गुरु नानक जी दरबार कटे कष्ट तुझा करतार जिंदगी में जे दुखिया सुखी थींदे तू हित हरबार गुरु नानक जी दरबार कटे कष्ट तुझा करतार उथि अमृत वेले जो उथि अमृत प्यारा पी औलिय मां सोली थी कर पंहिंजो सुहेलो जी कर सतगुर जो दीदा तुंहिंजो बेड़ो थींदो पार जिंदगीअ में जे दुखिया सुखी थींदे तूं हित हरवा गुरु